सुहागरात मनेबू हम मनाई बाबा के देखत ना कैसन बा चढ़ जियो त मुजीबू अकेले रहत रहत बोर हो गई। अब कुछ समझ में आवत नहीं थे कैसे जिंदगी कटी। अब बुझाता न हमरा बियाहे करे के पड़ी। बियाह करब न तो हमार मेहरारू आई तो हमरा के सेवा करी तो मेवा भेटाई। ससुरा ऐसे बाणे कुंवारे मरब तो हमरा के स्वर्ग में जगह मिली कि पूरा नरके में जाए के पड़ी। के कहेला कि साधु महात्मा बियाह ना करल। बहुत से साधु महात्मा बियाह कर लेना हम काहे के बाकी रह। अब हम सोचत नहीं न कि कोनो अच्छा लड़की देख के बियाह कर ली। कि करा से बतिया कही केवल हमार बतिया मानी कौन सुनी। बियाह करे खातिर तो तनी मनी कष्ट उठही के पड़ी। चल तनी गाँव से बहुत आया अपन जितना चेला चपाटी बड़ा सुना उन्होंने से ये बात कहता कि चेला लोग अब हमरा बियाह करे के बाद अपन गुरुवाई में जुह जाता लो। देखो तनी कौन बाबा के हो बाबा के हो हम बानी बाबा है का नाम हो रार पछवाड़ा छुके गोड़ लागत नहीं बाबा। खुश रह ई का कहत रहो। हाँ लोग आगे छुके हथियार प्रणाम करेला हम पछवाड़ा छुके प्रणाम करत नहीं। अरे तरी की जई क्वेश्चन बिया हो अजबे गजब लड़की से भेंट हो गई। ए बाबा बोला अब बाबा बनी ना। हाँ नहीं के नजर आवत। हाँ नजर आवता है कि आप बाबा बानी। हम ही बाबा हई ढेर लोग कल्याण कर दीना जेकर ना बियाह होला ओकर बियाह करवा दीना जेकर लड़का ना होला ओकर लड़का करवा दीना जेकर सुहागरात ना मनला ओकर सुहागरात बनवा दीना। हाँ तारा का लगता है कोई चीज जानी ना बाबा। हम ना अंदर से लेके बाहर से लेके भीतर से लेके खिलाड़ बानी ना बाबा। ए देखा उल्टा सीधा ना आपे तो कहता नहीं कि जोकर सुहागरात ना मानेला ना ओकर सुहागरात ना दीना। आपे ना मनाई ना हम मनाई ना के मनवाई ना। ओ ए बाबा बुझी ना एगो हमरो समस्या के हल कर दी कर देम ना। हाँ तार समस्या के हल कल जरूरी बा नहीं तो तू हमारा हल कर दे बुझत ए बाबा काहे हमर देहिया में आजकल बड़ा अलग अलग बात चलेला। अब तो तू न जानबू कि कौन कौन अलग अलग बात चलता है हम का जान सकते ना। जानत नहीं ऐसा मन में करेला ना कि कुछ अलगे करे के मन करेला। अरे बाबा एगो बात जान जाई सुनत नहीं कि हमर बात के इग्नोर करता नहीं ठीक बा कर ली। हम तहार मोल बात के सुनत नहीं इग्नोर नहीं की कर बहुत बढ़िया से ध्यान लगा के हम सुनत नहीं ये कोई बात सुनत नहीं कि तहार जौन बात बानू इस सरवा घोड़ों के पाद से खराब बा। हमर इतना बात खराब बा ना तब बढ़िया बात कहत रहे एकदम सुपर बात कहत जान जाई बाबा कि हमर कुल जितना सखी रही सन न सब सखी के ब्याह हो गए लेकिन सब सखी के सुहागरात मन गई। अब आ तक हमर ना सुहागरात मनल। ये बात बाटे। हाँ बाबा यही बात सोच सोच के ना जाना तनी पहले रही आम अब सुक्को हो गल बानी एकदम आठी। घबरान मत जैसे आम रहो इस तरह आम बन जेबू। ना बाबा उ ना बुझाला हमरा कि हम आम हो एगो सकम। बात बताओ तार घर वाला मान जान करेलन सनु। हाँ करे लोन बहुते मानजन करेलन। कोनो दिक्कत परेशानी ना न होला। दिक्कत के बात कहते नहीं बाबा जवन लड़की के सुहागरात ना मनल होई दिक्कत ना होई बाबा आप ही बताई। बार बार एक सुई सुहागे रात पर पटकती है। सही कहतो तार घर वाला मान जान करनो सनु। बहुते मानेलन। समय पर भोजन मिलेला। हाँ कपड़ा लता हाँ वो मिलेला। आ तीज त्योहार में बाहर भीतर घुमावे ले जानो के घर वाला के घर वाला जैसे तीज त्योहार आवेला ना हाँ। नया नया कपड़ा पहनी ना। अब बाहर भीतर घूमे ना जालू ना पूजा पाठ ना करेलू। पूजा पाठ तो करबे करे ना वो भी घरे भर में। अच्छा हाँ बाबा आ तब ए तार सुहागरात नहीं मनत न तार घर वाला इतना मान जान कर सुहागरात नहीं मनावत ना बाबा मन तो नहीं सुहागरात हम बहुते कोशिश कईनी कि हम सुहागरात चोच में चोच लड़ाई टंगरी में टंगरी लड़ाई लेकिन लड़ल ना आज तक ले। तो ई कैसन तार पति बनन हो। पति हाँ पति का होला
पति हाँ पति परमेश्वर होला, मर्द होला, भतार होला। भतार? हाँ अभी भतार का होला? जेकरा से बियाह होला न आ जौन मांग में सिंदूर डालला उ भतार कहला। बक बाबा, हमार मांग अभी तक सिंदूर नहीं की भरल भतार कहाँ से? हाँ तोरी माई के रे, हम तो सोचत नहीं कि एकर बियाह शादी हो गइल बाटे। हाँ ससुर तीन बिया, एकर मरद एकरा के मान जान नहीं कि कर सुहाग रात नहीं खे मनावत। ई कहत है बाबा हमार सुहाग रात नहीं खे मन, जब बियाहे नहीं के भइल तो सुहाग रात का घंटा मनी। वो जब पागल बिया रे, हम तो जानते नहीं कि समझदार लड़की बिया, लेकिन साफा बेकार बिया। ए हो गई बात पूरा बुदबुदात रही बाबा। भगल को ना भगलू यार, भाग माता पागल कर देबी। काहे भागी हम? बाबा ई बता जब तो आपे मलानी हमरा से सुहागरात? ओरी राम राम। हाँ बाबा हम पूरा कल्याण हो जाए बाबा, हम पूरा गंगा नहा लेम। ए बचवा चिन्ह तरह कर ए बाबा हम का देखत नहीं। चिन्ह तरह हम पूरा तीनों लोग देख लेम चिन्ह बाबा। तरह हाँ ना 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 नहीं किसी ना। चले ना बाबा, आपे स्वागत मनाली देखा कर ले जो दी बाबा मलवा हम पे। ए रे ही सुहागत मनेबू, सुन तरह ना सुहागत मनेबू। हम मनाई था बाबा के देखत ना कैसन बा, चढ़ जियो तो मुजीबू। हम वो की बाबा मुहन उल्टा सीधा बोलता उल्टा सीधा मार के मुंह फोड़ दे ए बाबा चुतिया रे भाई सारे कुल कमीना। लड़की लिया करे तने हमारे रूम में। नालायक दुष्ट कहीं का, हम लिया कहली कि खुद आई पियाई दे। वो पकड़ ना चला करा के कैसे पकड़ दी? आपके नाम बहुत सुनने रही, आप भी ना बाबा बहुत मतलबी हो गल बनी। ए बाबा कहती है ना कि आज तक ले हमार सुहागे रात नहीं खे मनल। हाँ बताओ एकर बियाह होखले नहीं के तो सुहागे रात कहाँ से मनी? पागल है का रे? हमार पछवाड़ा से खून देता, ओ करे दवाई खाती आइलहनी। हाँ हो तो जो डॉक्टर के तब डॉक्टर कहता कि ओजा सखा के दिखाओ। तो जो मंगल के दिन जोड़ी कबार तो वही है। मंगल के दिन हाँ देखी ना आज शनिचर है। ए बाबा टाइल लगा दी ना तो खूनवा ढेर निकल जी तो हम 10 के मुंह जाई। काल परसों नर्सरी है जो। काल परसों नरसों। हाँ ए बाबा हमर समझे का हाल ना हो कि हमर स्वागत ना मानी, हमो स्वागत मना के जाए बेहचा से। हाँ। अच्छा ये बताई तो माने खिसियाई मत। पहले सुनी, पहले बात सुनी, पहले सुनी हमारी बात सुनी। खिसियाई मत। एक और सुहाग रात मनावे के बा, आ एक और एगो लड़का के जान जात होखे तो वो सुहाग रात मनाई के लड़का के जान बचाई। एकदम लड़का पहले बाबा सुहागत मनाई हन। का एगो करो काम करो, कहा जड़ी बूटी एक ही शर्त पर कबार होता है। बोली ले जाके कर सुहागत मना जा। सही। हाँ सुहागत मन जाई बाबा। सुहागत मना ले जो। आ जड़ी कबार देबो ना हाँ, बाबा। कबार दे जोड़ी जो ए चला मन जाई ले जा। पछवाड़ा से खून तो देते बा, लेकिन ओई तरह सुहागत हो जाई। जा। ए बाबा हम आपके साथ मनाई आ लड़का सुंदर ना, हम आपके साथ ए, मनाई। हट बाबा आपके साथ मना के जाए बेजा से। है करा ले। ठीक बा लड़का जवान बाटी। ई करिया बा, आ जाना त मोइल ई करिया बा बाबा। हमरा नइखे जानकारी आपे तो पसंद बानी। सुहागरात के बारे में। हम आपे के साथ स्वागत मनाई। चली बाबा ए, आपे धर्म चली, का मत समझ। आपे चली बाबा। बाबा बच्चा बच्चा चला बच्चा लेके अब जो। हम का बचाई बाबा। रे वो देखी ना हम आपके पहले के हमरा साथ के जड़िए दे दी, आ ओकर बाद एकर से सुहागत माने बच्चा है ऊपर पर हमरा से का मतलब बा। बाबा ना मनाई। चल चली हां चल ठीक ए बाबा बाबा आई। जल्दी आई ना तो हम कहीं दाचिया का मुंह मत जाई। टेंशन मत लो, रूम में कक के ओरिया बंद कर देते। हां एक नंबर बाबा आई आई। सुहागरात के बंद के उतर जी बचा। पछवाड़ा से हमर खून देता। बाबा बंद काहे की कर देले बनी? खोनी बाबा, ओए बे रह बाबा खोली। हमरा खोला कह दे बाबा। बंद कर दे। हां अच्छा एक नंबर। ये बाबा देखी ना बहुत खून देता, ओकर उपाय बताई ना। उपाय बता देनी नो, कितना बार उपाय बताई हूं। पहले समस्या से छुटकारा दिवा बना। समस्या के गोली मारी हमर खूनवा देता कैसे हम रोकी महाराज तो हम आई बाबा। पहले हम परेशान हो जाए, समस्या से समाधान दे। देखो देखो चिल्लातिया दादा जाई चल जा जाई बड़े सुहागत में आदमी हाँ, ना जा। बनाई तो नो। हो जा पक्का ठीक बा जा चलो खून तो देते वाले फिर उधर सुहागत मारी। जा जा भैया के उतर पीछे छोड़वा जा, जान बची लाखों पा चलो तनी जब सटक सीताराम के भागे।